जय जोहार संगवारी हो, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हे। संगवारी हो, जैसे कि आप मन ला हमन वादा करे रहेन कि आप मन ला हमन रोज हमर छत्तीसगढ़ के अद्भुत ऐतिहासिक अउ प्राकृतिक जानकारी से अवगत कराबो, त आज आप मन बर एक ठन अद्भुत जानकारी लेके आए हन संगवारी हो, जो कि हे हमर छत्तीसगढ़ के पहला छत्तीसगढ़ी बोलती फिल्म। हाँ संगवारी हो, आप मन बचपन से छत्तीसगढ़ी फिल्म देखे हो अउ सोचत हो कि हमर छत्तीसगढ़ के पहला फिल्म कौन सी रहिस हे, ओला कौन बनाए रहिस अउ वो कौन से सन में बने रहिस। तो संगवारी हो, ओकर उत्तर हे हमर छत्तीसगढ़ के पहला बोलती फिल्म रहिस हे कहि देबे संदेश, जो कि 1965 में बनी रहिस हे अउ ओकर निर्माता, निर्देशक अउ संगीतकार रहिस हमर मनु नायक जी। अउ संगवारी हो, मजेदार बात ये हे कि ये फिल्म ला बने बर 1 से 1.5 साल लग गे रहिस हे। तो संगवारी हो, आप मन ला अइसने जानकारी चाहिए तो हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करो अउ अगर आप मन हमन ला इंस्टाग्राम में देखत हो तो हमर पेज ला फॉलो करे बर झन भूलहू। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।